क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज। छोड़िए के जैमी ससुररिया दरुआ पी के रोबौ नशवा में गे जान। छोड़िए के जैमी ससुररिया दरुआ पी के रोबौ नशवा में गे जान। तो हमारो के ले चल ससुररिया बंद करके बकसवा में गे जान। हमारो के ले चल ससुररिया बंद करके बकसवा में गे जान। अगे लगा हो जनमा दे दियो जाके हम हो सुन पटना बये पसवा में गे जान। अगे लगा हो जनमा दे दियो जाके हम हो सुन कंगर सराय बई पसवा में गे जान। तो हमारो के ले चल ससुररिया बंद करके बकसवा में गे जान। हमारो के ले चल ससुररिया बंद करके बकसवा में गे जान। डीजे कुंदन राज। तू चला जाई मीता जी नाही पाइबो अखई के जा हरिया के पगली हम मारी जाइबो। तू चला जाई मीता जी नाही पाइबो अखई के जा हरिया के पगली हम मारी जाइबो। एक करही याद जाबा तोर दर्द उठा हो हमर नशवा में गे जान। करही याद जाबा तोर दर्द उठा हो लेवे में ससवा में गे जान। तो हमारो के ले चल ससुररिया बंद करके बकसवा में गे जान। हमारो के ले चल ससुररिया बंद करके बकसवा में गे जान। डीजे कुंदन राज। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। पगला कही के पगला हमारा बनैला ही आगे नहीं ससुरावा हमरा से बसवा धोवैला ही। पगला कही के पगला हमारा बनैला ही आगे नहीं ससुरावा हमरा से बसवा धोवैला ही। एक गीतकार शशि बिहारी के नाम लिख निकटी बले डवाया अपन हाथवा में गे जान। एक रामा बिलासा के नाम लिख नीले वाले डवा काटी हाथवा में गे जान। तो हमारो के ले चल ससुररिया बंद करके बकसवा में गे जान। हमारो के ले चल ससुररिया बंद करके बकसवा में गे जान। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।